चलो सीधे निकलथन। इहाँ ले 1 किलोमीटर पड़ही। त संगवारी हो, हमन ना अभी जस्ट पहुंचे हवन। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी ना बहुत ज्यादा इस टाइप से ना पानी गिरे हवे, जो कि अभी भी गिरत हवे, रुकेच नहीं हे। अउ ना संगवारी हो, रात कन के बहुत ज्यादा पानी गिरिस हे, वो अभी भी गिरत हवे। देखो, अतना पूरा भर गे हवे, अभी भी गिरतेच हवे। अउ ना संगवारी हो, आज सगा सोदर पूरा झर जाही, काबर कि दीदी मन आज जाने वाला हवे, बस ला देखत हवे। ये दे सामान ला निकालत हवे संगवारी हो। भगा दिन फिर एक बार में फट ले। गाड़ी है, सामने है। लगथे इतने। ये देख, सामान वाला डाल ले हवे। अंदर चली, काला टाटा कर डरबे। जयराम करी तब जाबो। पीछू तीर धर तुझे। आराम से। चल, ल्यूक, जयराम कर दे तो। जल्दी जयराम कर। जयराम। हाँ, एक घाव जयराम। त संगवारी हो, में ना बहुत ज्यादा बाढ़ आ गे हमर गांव में। ऐसे टाइप के हाथ पूरा हमन भर गे गौठान मन। अरे देख ना एला, यहाँ दे, ओकर मन के घर तो पूरा डूब गे रहे हुई है यहाँ दे। आते बेर मछली आवत ऐसे टाइप से लगत संगवारी हो। वो ये हंसते, मने मन में हंसते हुआ। ये देखो, ये देख, मछली। ये वाला भी, ये देख, छोटे छोटे हे लेकिन ना, मछली थेबे लगत हे। ये दो भाई। नान नान हे ना लेकिन। हाँ, मतलब वही। यहाँ दो, यहाँ देख ना पूरा। ये दे, ये दो है मछली, ये दे। संगवारी हो, विनय भाई के ब्लॉग में मैं पहली बार बोलत हूँ, आप झन के, सब झन के स्वागत हे। अउ हमन हा आज काम धाम बंद हे, अउ सब अलग अलग काम करइया हरे, सब कोई एक साथ मिले हन आज घूमे ला हन, नरवा डहन। मछली देखे बर आ रहे हैं संगवारी हो, जी हाँ, हाँ। बड़े बड़े मछली मिले हवे। मछली तो मिलिस, लेकिन मरहा मरहा में मछली मिले हे। अभी बात त संगवारी हो, अभी हमन जावत हवन अपन बुआ ला छोड़े बर, अउ जे न संगवारी हो लगभग 1.5 घंटा के रास्ता हवे। त संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग मा। पानी गिरे के चालू हो गया हवे खतरनाक। ए दे संगवारी हो, अभी पहिनत हवे, पानी खतरनाक गिरत हवे एकदम, दे इस टाइप से। पड़त हवे। ऊपर के तक होइबे का? हाँ। ऐसे। चलो अपन ड्यूटी ऑन करते हैं। यहाँ ज्यादा दूर नहीं पड़े अब। हाँ। त संगवारी हो, हमन ना अभी जस्ट पहुंचे हवन, 5 मिनट ही होवत हवे हमन पहुंचे हन। न दाऊ, है? कैसे लगत गाँव? एक नंबर कहीं। तो देखो संगवारी, ऊपर ले कैसे दिखत हवे ह, एक नंबर मस्त। चलो सीधे निकलथन। इहाँ ले 1 किलोमीटर पड़ही। आओ जी, चल यहाँ ले निकाल। त संगवारी हो, अभी जस्ट पहुंचे हवन बुआ के घर। चल। अभी जस्ट पहुंचे हवन संगवारी हो, ये दे एंट्री होवत हवे। त संगवारी हो, अभी हो गया हवे 6 बज के 15 मिनट, हमन निकलत हवन घर। मौसम वैसे ठीक तो हवे, तेकर कारण हमन घर निकल जाथन सीधा। 1 घंटा में पहुंच जबो नहीं, 1 घंटा में पहुंच, लगभग 1 घंटा पहुंच जबो संगवारी हो अपन घर मा।